हमन जानथे कि यदि हमन सीखे नहीं वो कुछ बात जेला हमन कठिन समझथन, तब हमन कभो वो नहीं बन पाबो जे परमेश्वर चाहथे कि हमन बनेन। मोर विचार ले आप जानत हो, यदि मोर प्रोग्राम ला देखथव कि मैं बड़ प्रोत्साहित करथव अउ मैं बड़ समय गुजारथव ये सिखाए में कि परमेश्वर आपसे कतेक मया करथे, ओकर आपके जीवन बर एक योजना है अउ मसीह में आपके का पहचान है। जॉयस मेयर मिनिस्ट्रीज में हमन हर बखत मीठा चीज परोसत रहिथन। हमर करा खूब सारे मीठ अउ गंदा स्वाद वाले भाजी है। आप प्रभु में शक्तिशाली बने के मदद करही। आप पपाए के जैसे बनो, पालक खाओ। आमीन। इब्रानिया 12:11। वर्तमान में हर प्रकार के ताड़ आनंद के नहीं, फिर शोक के बाद पाछू दिखाई ल पड़थे, तभी पाछू। सबो जन कहो पाछू, पाछू कहो भाई, बाद में। जे ओला सहत सहत पक्का होगे हे, पाछू ओला चैन संग धर्म के प्रतिफल मिलथे। फल के फसल जेमे शामिल होथे धर्म, परमेश्वर के इच्छा संग उद्देश्य, विचार, मन अउ काम में सहमत होयल, जेकर फलस्वरूप हमन सही जीवन जीथन अउ परमेश्वर संग धर्मी ठहराए जाथन। ओकर बाद वो असल म कहिथे, तेकर सेती ढीला हाथ अउ निर्बल माड़ी ला सोच करव। तेकर सेती वो कुछ अइसने कहिथे, यदि परमेश्वर आपके संग कोनो चीज के बारे म निपटथे, यदि ओह आपके कुछ खिलौना ला ले लीस, यदि वो आप ला आपके छोटे से आरामदेह घोंसला ले बाहर निकालथे अउ आप जीवन में कुछ कठिनाई के सामना करथो, आप समझ सकथो कि परमेश्वर आपके संग कोनो चीज के बारे में निपटथे। अइसने कुछ बात है जेकर बर बड़ समय तक आप ला दंड नहीं दे गे रिहिस। फिर आप ला समझना है कि परमेश्वर आइंदा ई तरह के करे के आप ला ई सब ला झाड़े अउ आनंदित होए के जरूरत है। केवल चाहे हमन ला बने महसूस नहीं होथे जब हमन ला अनुशासित करे जाथे, फिर ऊ एक चीज है जे हमर जीवन मा ऊ उपलब्ध करवा सकथे, जे हमन कहथन हमन ला चाही, फिर जेला अनुशासन के बगैर नहीं प्राप्त कर सकथन। ये ठीक है, मैं समझ गया हूँ कि आप मन थोड़किन धीमा हो। कतनो ई कहे कि परमेश्वर इही बखत आपके संग आपके कुछ व्यवहार के बारे में निपटथे अउ कोनो अउ बात बर, अउ बड़ कठिन होथे, जब आप ला बड़ समय बर कोनो बात बर दंड नहीं मिलथे अउ परमेश्वर उ विषय ला अनदेखा करे होथे। अचानक अइसे होथे कि वो हमन ला दोष देखाथे, अउ जब भी हमन उ करथन, कतेक झन ला खुशी है कि परमेश्वर एक ही समय ऊपर आपके संग हर बात बर नहीं निपटथे। वो बहुत कतेक बहुमूल्य होथे धर्म के शांतिदायक फल, बहुत कतेक बहुमूल्य होथे धर्म के शांतिदायक फल। उ कहिथे, यदि हमन अनुशासन ला सहन करहूं, त उ एक फसल लेके आही धर्म के शांतिदायक फल के हमर जीवन म। मैं नहीं समझथंव कि हर रात एक ठन दोष संग सुते जाए से कुछ बदतर होथे अउ हर सुबह एक ठन दोष संग जागे से बदतर। एकर से बदतर कुछ नहीं कि जब हमन प्रार्थना करथन, फिर जानथन कि परमेश्वर अउ हमार बीच में कुछ है जेकर बारे म हमन शांति कायम नहीं करे हवन, अउ ओकर से बने, ओकर से प्रशंसनीय, ओकर से आरामदेह कुछ नहीं होथे। जब हमन परमेश्वर म बढ़ के ऊ मुकाम ऊपर पहुंचथन और हमन कहिथन कि मैं नहीं जानत हूँ अपन जीवन के कोनो ऐसे चीज के बारे में जेकर बारे में मैं ह परमेश्वर संग शांति नहीं कायम करे हूँ। एकर ई मतलब नहीं कि ऐसे कुछ नहीं है जेकर बारे में परमेश्वर आपके संग निपटथे, जेला आप जानबूझ के अनदेखा करथो या आशा नहीं मानथो, आज्ञा नहीं मानथो, ओकर बाद शांति के बात करथो। शांति हमेशा आनंद लाथे अउ ओकर से धर्मी होए के एहसास होथे। एकर से बदतर कुछु नहीं होथे यदि हमन दोषी अउ अपराधी अउ अपन समेत अपन जीवन के हर चीज के बारे में दोषी महसूस करत रहिथो। का कोनो एकर ऊपर जोरदार आमीन कही? बोलो मोला, जोर से आमीन बोलो। वो एक भय के अनुभूति है, तेकर सेती सचमुच सार्थक होथे अपन ला अनुशासित करना। अनुशासन अउ आत्मनियंत्रण के बारे में जतेक संभव होय सीखे ल सार्थक होथे, काबर कि वो अकेला चीज है जे आप ला धर्म के शांतिदायक फल देवा सकथे, जे हमन सब चाहे होथन। एक फुटबॉल कोच है, जेकर नाव शायद विंस लोम्बार्डी है। उ नौजवान ला सिखाए वाले है कि खुद ला कैसे अनुशासित करना है, ताकि ओमन सब उ प्राप्त करे जे उ कहिथे कि ओमन ला चाही, जेला उ पा नहीं सकथे अनुशासन के बगैर। मोला विश्वास है कि आपके अपन जीवन बर सपना अउ योजना होही, कोनो उद्देश्य होही। आपके जीवन में ऐसे पहलू है जेला आप सुधारे चाहत हो, चाहे वो आर्थिक हो या शारीरिक, व्यापार के या सेवकाई के, चाहे जे भी होय, अउ ओला प्राप्त करे बर असंभव होथे जब तक हमन अपन आप ला अउ अनुशासित नहीं करथन। आजकल बहुत झन काम के बगैर ज्यादा लाभ चाहत हे, ओमन थे। आप ऐसे बड़ झन हन, लोग मन से बड़ बेरा ले कठोर मेहनत करे, पगार बढ़तीस, या ओमन ला ज्यादा छुट्टी मिलतीस, या ओमन ला ज्यादा सुविधा मिलतीस। फेर अब लोग मन हमेशा आपसे पूछथे, सबो ने उ ज्यादा लाभ के बारे म सबो झन जाने ल चाहथे, उ कुछ अउ जाने ले पहिली उ अपन अतिरिक्त लाभ के बारे म जाने ल चाहथे। फेर अफसोस, ओमन ला काम म अतेक दिलचस्पी नहीं होथे, अतिरिक्त लाभ जरूर चाहथे। अधिकार के भावना बड़ फैले होए हे आज हमर संसार म, अउ ई बड़, बड़, बड़ खतरनाक बात हे। सबो झन ला परमेश्वर ह एक से बनाए हे। ये सच हे कि हमन ला अपन आप कोनो चीज के अधिकार नहीं मिलथे। सबो झन ला एक से मौका मिलथे। फिर यदि हमन जिम्मेदार इंसान नहीं हवन, तब हमन उ प्राप्त करे के आशा नहीं कर सकथन। उ लोग मन करा हे जेकर करा जिम्मेदारी होथे। सबले ज्यादा बेतुका बात में से एक, जे मोर विचार ले आज होवत हे, ई हवय कि जे लोग मन काम या कुछ भी करे ल नहीं चाहत हे, मैं ई नहीं कहूँ कि काम नहीं कर सकथन। ऐसे लोग मन होथे जेला मदद के जरूरत हे, अउ हमन ला ओकर मदद करे ल चाही। फिर जे लोग मन काम नहीं करे ल चाहते, जिम्मेदार नहीं होए ल चाहते, वो अपन हिस्सा नहीं करे ल चाहते, उ सबो लोग मन ऊपर निर्भर रहे ल चाहते। जे बड़ मेहनत अउ अपन हिस्सा करथे, अउ असल में एकर बड़ बड़ हाथ हे हमर समाज में बड़ चीज के बर्बाद करे में, जेमे उ लोग मन हे जे ज्यादा मेहनत करथे, ई खत्म कर सकथे। ओकर काम करे इच्छा ले हमन ला इनाम मिले ल चाही अपन मेहनत बर। अब मैं आगू बढ़े से पहली एक ठन बात स्पष्ट करे ल चाहत हूँ। जब मैं कठोर मेहनत के बात करथौं, मैं शरीर के काम मन के जिक्र नहीं करथौं। शरीर के काम होथे हमर ई योजना ला कि हमन उपलब्ध कर सकथन अउ फेर परमेश्वर ला बाहिर रख के अपन बल ऊपर भाग के ऐसे कुछ उपलब्ध करे की कोशिश करना जे केवल परमेश्वर कर सकथे, केवल परमेश्वर कर सकथे। मैं आप ला एक ठू उदाहरण देथों। मैं हा अपन जीवन के बड़ बरस तक अपन पति ला बदले के नाकाम कोशिश करे हूँ, मैं सफल नहीं होय। मैं बड़ समय गुजारे हूँ बच्चा मन ला बदले के कोशिश में, विशेषकर ओमे से दू ठन, एक ठन मोर बड़े लइका अउ मैं मितान जैसे नहीं रह सकत रहेन। मैं हमेशा कहथौं, मोला ओकर से मया रहिस, काबर कि वो मोर लइका है, फिर वो मोला बने नहीं लगतिस। वो अब हमर बर काम करथे। वो यदि आप चाहो तो मोर ऊपर हंस सकथो। फिर आप मन में से कतको के बच्चा मन जे आप ला बने नहीं लगथे, बस बहुत हो गए भाई। मैं ह अब दिलचस्प बात जाने, उ बड़ होइस अउ मैं प्रभु म बड़े होए अउ मोर उ तेकर सेती बने लगत रहिस, काबर कि बिल्कुल मोर जैसे रहिस। असल म उ बड़ गुस्सा वाले रहिस अउ मैं भी घलोक वैसने रहिस, तेकर सेती हमर बर वक्त नियंत्रण बर झगड़त रहिथन। मोला समझ नहीं आत रहिस कि ओला का समस्या रहिस, फिर मोला घलोक उही समस्या रहिस जे मोर विचार ले ओला रहिस। अउ बजाय एकर कि ओला बदले के कोशिश करतेंव या अपन पति ला या अपन बेटी ला, जे अतेक साफ सुथरी नहीं रहिस, जतेक कि मैं चाहत रहूं, ओला परमेश्वर ला अपन संग निपटे देना रहिस, अपन ऊपर काम करे ल देना चाहे रहिस। मैं बड़ बरस गुजारे हूं हताशा में अउ विफल मेहनत में, ई जाने बर कि परमेश्वर ह मोला उ मुकाम, उ काम करे बर नहीं दे रहिस। उ मोर आनंद के काम रहिस, उ मोर शरीर के काम रहिस। अउ जब भी हमन शरीर के काम म पड़ के अइसने कुछु करे के कोशिश करथन, जे केवल परमेश्वर कर सकथे, हमर हाथ म केवल एक ठन चीज आथे, अउ उ है हताशा, खूब सारा हताशा, काबर कि हमन हमेशा हताश होथन। हमेशा जब हमन अइसे कुछु करे के कोशिश करथन, जेमे हमन चाहे लाख सर फोड़ेन, कुछु काम नहीं करथे, अउ कोनो काम नहीं करथे। अब कोनो कही आमीन। उही दिन मोर एक दू ठन पड़ोसी रहिस, जेकर ऊपर मैं काम करत रहूं। सो मैं एक बहुत व्यस्त औरत रहूं, मैं डेव ऊपर काम करत रहूं, दू बच्चा ऊपर, पड़ोसी ऊपर। मैं अपन ला बदले के कोशिश करत रहूं, वो भी घलो काम करत रहिस, काबर कि केवल परमेश्वर हमन ला बदल सकथे। हमन अपन हिस्सा कर सकथन, अपन हिस्सा अध्ययन करना, वचन ला जानना, प्रार्थना करना, परमेश्वर के इंतजार करना कि हमर में काम करे, जे केवल ऊ कर सकथे। मोर हिस्सा ई रहिस कि ऊ लोग मन बर प्रार्थना करतेंव, जेकर जीवन म मैं समस्या देखतेंव, अउ मोला सावधान रहना रहिस कि मैं कैसे प्रार्थना करतेंव। ऐसे नहीं कि हे परमेश्वर, आप ला डेव ला बदले ल होही, मोर बच्चा अउ पड़ोसी मन ला बदले ल चाही, बल्कि परमेश्वर, आप ला कोनो अउ से पहली मोला बदले ल चाही, काबर कि मोला दूसर सबो जन से ज्यादा समस्या है। हमन सबो झन वो काम करे, जे आपके अनुसार करे के जरूरत हे। मैं अपन सेवकाई ला घलोक बढ़ाए के कोशिश करत रहेंव। फिर देखो, मैं एक बड़े सेवकाई के घलोक फल चाहत रहेंव। फिर मोर जीवन म ऐसे समस्या रहिस, चाहे मोला उ करे के बुलावा मिले रहिस, अउ मैं थोड़किन करत रहेंव। मैं घर में बाइबल के अध्ययन सिखात रहेंव, अउ मैं ह 5 बरस तक अइसने करेंव। ओकर बाद मैं गिरजा में काम करेंव अउ सिखात रहेंव, कतेक सौ मन लोग मन ला सेवकाई करत रहेंव, बाइबल कॉलेज में सिखात रहेंव। मोर उद्देश्य रहिस कि मैं वो करूं, जे मैं करथंव। परमेश्वर ह मोर दिल में ई बात डालिस कि मोला लोग मन ला वचन सिखाना है सबो दुनिया में, काबर कि मोला वचन ले मया है, अउ मैं चाहत रहेंव कि लोग मन उ प्राप्त करे, जो परमेश्वर ओला देल चाहत हे। फिर मोला चारित्रिक समस्या रहिस। बड़ झन में प्रतिभा होथे, जे ओला सफलता देवाथे, ओमे पर्याप्त चरित्र नहीं होथे, जे ओला ओ बनाए रखे एक घांव उहां पहुंचे ऊपर। तेकर सेती हमन ला अतेक जल्दी म नहीं होए चाही। परमेश्वर ला अपन जीवन म उ करेल देल चाही, जे करेल चाहत हे। ये भूल जाओ कि ओला अउ आपके पहिचान सबो झन ला का करेल चाही। चलो, मैं ओकर से बने प्रचार करथों, जैसे आप दिखावत हो। भूल जाओ कि परमेश्वर ला आपके पहिचान के लोग मन के जीवन म का करेल चाही। अउ कहो, "परमेश्वर, मोर म काम करो।" हमर चरित्र केवल एक तरीका ले विकसित हो सकथे, अउ उ हवय अनुशासन अउ आत्मनियंत्रण के द्वारा। एकर मतलब ई हवय कि हमन ला जरूरत है परमेश्वर के दया अउ अनुग्रह ले अपन जीवन अउ अपन व्यवहार ला परमेश्वर के वचन के अनुसार बनाए के। एमे कष्ट होही, ए कठिन होही, आप ला अपन बर करेल होही, मरेल होही, आपके शरीर के बड़े हिस्से ला क्रूस म जायल जरूरी होही। फिर परमेश्वर ह हमन में से हर एक झन ला अनुशासन अउ आत्मनियंत्रण के आत्मा दे हे। ई कहिना बेतुका हे कि मोर म बिल्कुल आत्मनियंत्रण नइ हे, काबर कि बाइबल में कहे, ई सच नइ हे। 2 तीमुथियुस 1:7, परमेश्वर ह हमन ला भय के नइ, फेर सामर्थ अउ मया अउ संयम के आत्मा दे हे। विस्तारित बाइबल के अनुसार एक स्वस्थ मन, संतुलन अउ अनुशासन अउ आत्मनियंत्रण के आत्मा होथे। एकर अर्थ ही हवय कि हमन सही सोच सकथन, अउ यदि हमन सही सोच सकथन, त सही व्यवहार घलो कर सकथन, काबर कि हमर व्यवहार हमर सोच ले प्रेरित होथे। परमेश्वर ह हमन ला ऊ दे हवय, फेर ऊ हमन ला बीज के रूप में मिलथे। ऊ ओला हमर में नवा जन्म के समय आत्मिक रूप में डालथे। आप मन में से हरेक झन, जेहा आज मसीह ला अपन मुक्तिदाता स्वीकार करे, का आप जानथो कि आपके एक ठन बिल्कुल नवा स्वभाव है? आप आप ला आईना में जरूर देखहू, आप बिल्कुल अलग दिखाई नहीं देहू, लंबा समय तक अलग व्यवहार नहीं करहू। फिर मैं आप ला बतावत हूँ का होए वाले है। बड़ काम जे आप पहिली करत रहे हो, आप ला बिल्कुल परेशान नहीं करत रहिस। जब आप ओला करे के कोशिश करहू, तो आप ला परेशानी होए लगही, आप ला अपन भीतर महसूस होही बड़ अजीब, बुरा, घिनौना, अउ अइसने बेचैनी के एहसास जइसने पहिली नइ होए रिहिस। यदि आप मोर बात सुनहू, मोर दाई ह कहतिस, यदि ते दाई के सुनहू, तेकर सेती मैं थोड़किन आत्मिक अधिकार लेके कहिथों, बने होही ते दाई के सुनहू त। मोर बड़ उमर हे अउ मैं ह अइसने बड़ बात ल सहन करे हंव, तेकर सेती आप ला या तो परमेश्वर के तरीका करेल होही, या तो आप ला दुखी रहेल होही। देखो, आप ला पहाड़ के एती ओती कतका चक्कर काटना, ये आप ऊपर निर्भर हे। फिर या तो परमेश्वर के तरीका होही या वो कोनो तरीका नहीं होही। यदि आप शांति अउ आनंद चाहत हो, तो आप ला अपन आत्मा के द्वारा जियल सीखना है, अपन दिमाग के द्वारा नहीं। आप जे पल आज मसीह ला स्वीकार करहू, जो टीवी देखत हे, यदि आप आज मसीह ला अपन दिल में स्वीकारहू, यदि आप अपन पाप बर पछतावा करहू अउ कहू कि परमेश्वर, मोला आपसे मया अउ आप पे विश्वास है, यीशु, मोला विश्वास है, आप मोर बर मरे अउ मैं आप ला अपन मुक्तिदाता के रूप में चाहत हूँ। यदि आप आज मसीह ला मुक्तिदाता स्वीकार करहू, आप ला एक बिल्कुल नवा स्वभाव मिलही। जो कोनो झन मसीह म हे, वो एक नवा सृष्टि है, पुराना बात बीत गे है अउ सबो बिल्कुल नवा हो गे है। फेर ई कहाँ होथे? ई आपके आत्मा म होथे, ई अचानक नहीं होथे। आप ला अचानक नवीनीकरण होए मन नहीं मिलथे, आपके भावना अलग महसूस नहीं करथे, आपकी इच्छा अभी भी घलोक अड़ियल हो सकथे। फिर आप ला आत्मा के फल घलोक मिलथे, जब पवित्र आत्मा आप म रहेल आथे, जे नवा जन्म के बखत होथे। मया, आनंद, शांति, धर्म, भलाई, दया, सज्जनता, विनम्रता, आत्मनियंत्रण, ये आत्मा के फल में से एक है। यदि आप एक विश्वासी हवा, वो आप म हे, सो आइंदा कभो मत कहो, "मोर म बिल्कुल आत्मनियंत्रण नहीं है, मैं अनुशासित इंसान नहीं हूँ।" वो आप में है। एक बीज के रूप में, अउ आप ला उ बीज ला पानी देना है परमेश्वर के वचन के द्वारा। वचन ला वचन के पानी कहिथे, काबर कि आज रात ये वचन सुन के, इहाँ बैठ के विश्वास द्वारा एला स्वीकार करके अपन विश्वास ला मिलावव आज मोर विश्वास संग। अउ जैसे जैसे आप प्रचार सुनहू, विश्वास करो कि वचन आप मा काम करथे, शक्तिशाली तरीका ले काम करथे, अउ ई कि आपके अउ परमेश्वर के बीच कुछ होवत हे, एकर कारण आप मा इच्छा पैदा होही ज्यादा पाए के, जे परमेश्वर आप ला देल चाहत हे, बजाय ओकर जे आपके इच्छा होए। तेकर सेती आप परमेश्वर संग जतेक ज्यादा समय गुजारत हो, जतेक ज्यादा प्रार्थना अउ अध्ययन करत हो, जतेक ज्यादा वचन पढ़त हो, जतेक ज्यादा बने किताब मन पढ़त हो, ओतेक ज्यादा आप पवित्र आत्मा ला अपन व्यवहार मा दोष बतायल देत हो। आप ओतेक ज्यादा बने फल देखथव, जो मिलथे सही काम करे से। ओतेक ज्यादा आप म सही करे के इच्छा होथे। बाइबल के अनुसार हमन आखिरकार बड़के पेड़ बनथन, छोटे-छोटे बीज नहीं, बल्कि धर्म के पेड़, प्रभु द्वारा लगाए होए, काबर कि ताकि ओकर महिमा होए। मैं बुरा नहीं बनेल चाहत हूँ। फेर मसीह से पहिली हमन में से बड़ झन अपन पाछू जीवन में शैतान के महिमा म बड़ समय गुजारत रिहिस। हमन ओला अपन मन ला इस्तेमाल करेल दे हवन, ओला अपन मुंह इस्तेमाल करेल, ओला अपन रवैया ला इस्तेमाल करेल। हमन ई लोग मन से दुर्व्यवहार करेन, हमन स्वार्थी अउ आत्मकेंद्रित रहेन, अउ ओकर से परमेश्वर के महिमा नहीं होवत रिहिस। हमन अपन बर जियत रहेन। फेर जब अब हमन उ सब म बदलाव ला सकथन, परमेश्वर ला उ करेल दे दे, जो उ चाहत हे हमर जीवन म, उ करेल अतेक आसान नहीं होही। ओला करे में आनंद नहीं मिलही, फेर अंत म उ सब करेल सार्थक होही। परमेश्वर ह हमन ला एकर सेती नहीं बचाइस ताकि हमन ला उ सब मिले जे हमन चाहथन। उ चाहथे हमन ला बने वस्तु मिले, उ चाहथे हमन ला आशीष मिले। फेर ई हमर नियति है कि हमन ला यीशु मसीह के स्वरूप में ढाले जाए, उही हमर भाग्य है। हमर नीति ई नहीं है कि हमन संसार के सबले धनवान इंसान बनेन, या हमर सेवकाई संसार में सबले बड़े होए, या हमर करा उ सब होए जे हमन ला चाही, या हमन ला कंपनी के अध्यक्ष बनाए जाए। हमर नियति परमेश्वर द्वारा दे हमर सच्चा भाग्य ई है कि हमन ला यीशु मसीह के स्वरूप म ढाले जाए है। तेकर सेती जैसे यीशु ह आइस हमन ला दिखाए बर कि ददा कइसने है, अउ ओह कहे रिहिस, "यदि ते ह मोला देख लेवव, मैं ददा के प्रतिनिधित्व करेल आए हंव।" अब ई स्वर्ग चले गीस, अउ ओह उ काम हमर हवाले करिस, जेला करे बर ओला भेजे गे रिहिस। फेर उ एक इंसान रिहिस, जे एक समय ऊपर, एक जगह ऊपर हो सकत रिहिस। ओह कहिस, "जब मैं चले जाहूं, ते न केवल उ काम करहू, जे मैं ह करे हंव, फेर ते ओकर से महान काम करहू।" काबर? काबर कि हमर संख्या ज्यादा है। सोचो, आज दुनिया में का हो रहे है तुस। यदि अपन ला मसीह कहे वाले हर इंसान असल में बने संसार के यीशु मसीह के प्रतिनिधित्व करत होतिस, आपके विचार में दुनिया में का हो रहे होतिस? मैं आप ला एक बात बताऊं, यदि हमन सबो समय दृढ़ता ले वैसे बने रहे, जैसने बने के हमन ला जरूरत है, दुनिया में ऐसे समस्या नहीं होतिस। ये गाड़ी ऊपर बम्पर स्टिकर लगाए तक सीमित नहीं है, गला में क्रूस लटकाए तक नहीं सीमित है, महीना में एक दू घांव गिरजा के यात्रा करे तक नहीं है। ये गंभीर होए अउ ये कहे से संबंधित है, परमेश्वर, मैं केवल गिरजा जाए से थक गे हूँ। यदि मैं अपन ला मसीही कहत हूँ, तो मैं सच्चे मसीही बने ल चाहत हूँ। मैं तैयार हूँ अनुशासन अउ आत्मनियंत्रण के बारे म सुने बर, जे जरूरी है, ताकि मोला यीशु मसीह की छवि म ढाले जा सके। उ आपके नियति है कि मसीह जैसे बनव, अउ ई मोर नियति है कि मैं मसीह जैसे बनव। मैं अनुशासन के बारे म एक अउ बात बतायल चाहत हूँ, अउ मोर कतेक घांव दोहराए के इरादा है, ई सप्ताह अनुशासन संकल्प शक्ति ले कहूँ बढ़ के होथे। अनुशासन केवल ई नहीं कि आप इहाँ ले जात समय ऐसे कहो कि हाँ, मैं समझ गेंव, धन्य होए प्रभु, मैं जीवन सुधारे वाले हूँ, कर्जा ले मुक्ति पाए, मैं अपन वजन कम करे वाले हूँ, मैं अपन घर साफ करे वाले हूँ, प्रतिदिन बाइबल के तीन अध्याय पढ़े वाले हूँ, 2 घंटा प्रार्थना करहूँ, हालेलुया, मैं ई करहूँ। ई औरत ह मोला बड़ प्रोत्साहित करे है, मैं बिल्कुल सच कहत हूँ, मैं अनुशासित रहूँ, अपन ऊपर नियंत्रण करहूँ। मोर घलोक ई तरह के संदेश संग ऐसे प्रतिक्रिया रहिस, काबर कि मोर संकल्प शक्ति बड़ प्रबल रहिस। फेर सच त ई है कि परमेश्वर ई नहीं चाहथे। हमर संकल्प शक्ति होथे अऊ ऊ कहिथे, "मैं तोर सामने जीवन अऊ मौत रखथंव, जीवन ला चुनव।" मैं अपन जीवन के हर दिन म कुछु न कुछु सीखथंव। मैं बड़ बरस तक ले जानथंव, फेर भी परमेसर चाहथे मैं ओला कभू नइ भुलावंव। परमेसर घलोक हमन ला जे काम करे के हुक्म दे, ऊ हमन ओला सफलतापूर्वक नइ कर सकथन, जब तक ओकर ऊपर निर्भर नइ होथन। का आप ह मोला सुनेव? मोर से सीखेव? फेर मैं मंच ऊपर आए के हिम्मत नइ करतेंव, पहिली परमेसर ले मदद मांगे के बगैर अऊ ओकर इंतजार करे बगैर, काबर कि मैं जानथंव कि यदि ऊ मोर द्वारा आप संग नइ बोलही, आप सब उब जाहू। हमन ला समझना हे। सचमुच समझना हे, जे बाइबल 15 म लिखे हवय, "मोर बगैर ते कुछु नइ कर सकथस, कुछु नइ।" हमन ला परमेश्वर के इंतजार करे के बारे में अउ सीखे के जरूरत हे। परमेश्वर के इंतजार करना थोड़किन अलग हे, पढ़ना, अध्ययन करना अउ प्रार्थना ले। ओकर से ई कहिना ज्यादा बने हे परमेश्वर संग काम करना, ओकर संग समय गुजारना। एक ठन परिभाषा जे मैं ह पढ़े हूँ, ओकर अनुसार देर तक रुके रहिना हे परमेश्वर के उपस्थिति में, शांत रहिना अउ ओला ई जाने ल देना कि आप जानथो कि आप कुछु नइ कर सकथव यदि ओकर अनुग्रह नइ होही। तेकर सेती मैं आप मन में से ओमन ला प्रोत्साहित करे ल चाहत हौं, जेला पता है कि ओला अपन अनुशासन अउ आत्मनियंत्रण के स्तर ला बढ़ाए के जरूरत है परमेश्वर के वचन के द्वारा। मैं आप ला आश्वस्त करे ल चाहत हौं कि आप म अनुशासन अउ आत्मनियंत्रण के बीज है अउ ई अइसे चीज है जेला विकसित करे बर पवित्र आत्मा संग काम कर सकथो। फेर मैं आप ला प्रोत्साहित करे ल चाहत हौं कि हर सुबह थोड़किन समय गुजारव, उ समय के एक हिस्सा, जे आप परमेश्वर संग दोपहर म, शाम में, जब भी परमेश्वर के संग समय गुजारथो, बने होही कि मैं इहींचे रुक जाऊं अउ ई कहूं कि यदि आप परमेश्वर संग समय नहीं गुजारथो, तो बने होही कि भूल जाओ। एमे से कुछ भी आप बर काम नहीं करही। का आप लोग मन मोर कुर्सी भुला गे हो? मैं अतेक बुढ़ा गे हूं कि अब चाहत हूं तो बैठ सकत हूं। प्रभु के महिमा होय। पाछू बरस मोला कमर दर्द के सचमुच गंभीर समस्या होए रहिस, जे 4 महीना तक चलिस अउ मोला कुछ समय बैठे के शुरू करे ल पड़िस अउ मोला ओकर आदत पड़ गे हे। अउ मैं सोचेंव, का ई बने हे, मैं कुछ बैठे तो ओतेक नहीं थकथों। परमेश्वर संग समय गुजारना वो काम हे, जे हमन जीवन ला अर्थपूर्ण बनाथे। मोला एला अइसने देखे ल बने लागथे कि सबो कुछु एक ठन पहेली के हिस्सा हे। आप मोर किताब बैटलफील्ड ऑफ the mind पढ़थो, आप ला पहेली के कुछ टुकड़ा मिलथे, फेर ओ ह ई मोर घटिया सोच हे। वो एक समस्या हे। अउ हमन सच ले बड़ अचंभित होथन। ओकर बाद फेर आप गिरजा जाथो, एक बने प्रचार सुनथो, अउ आप ही सप्ताह, अउ फेर आप सोचथो आपके जीवन म काम नहीं होवत हे। आप ह तो टी शर्ट खरीदे, सेमिनार में गए रहे हो, सीडी और डीवीडी घलो खरीद रहे हो, अभी भी घलोक ई सोचथों कि मोर का समस्या हे, मैं गिरजा जात हूँ, वैसे का आप जानत हो मैं का सीखे हूँ? अउ मैं ओकर बर बड़ कृतज्ञ हूँ, अउ सब उ पहेली के टुकड़ा हे। फेर हमन ला परमेश्वर करा जाना हे, परमेश्वर करा। कहना हे, परमेश्वर, अपन जीवन में एला सफल बनाए बर मोला आपके जरूरत हे। पवित्र अनुशासन वो अकेला चीज हे, जे आपके जीवन म उ उत्पन्न करही, जे आप कहिथो कि आप ला चाही। बड़ झन लोग मन कहिथे, ओमन ला चीज चाही, फेर ओमन वो करे ल नहीं चाहत हे। मैं आप ला प्रोत्साहित करे ल चाहत हूँ कि आप ये दोनों चीज ला एक संग करो, तो आप ला एक बने नतीजा मिलही। आप शायद कभू नहीं जान पाहू कि आप जॉयस मायर मिनिस्ट्री बर कतेक महत्वपूर्ण हवा। हमन आपके कदर करथन अउ अपन मितान और साथीदार मन के शुक्रगुजार हवन, जिकर वजह से सारा दुनिया म सेवा करना मुमकिन होइस। हमन मिल के भूखा मन ला खवाथन, गरीब मन ला कपड़ा अउ देश ला सुख समाचार पहुंचाथन। कृपया हमर मन से संपर्क करव या आज ही jmmindia.org म आवव अउ हमर साथीदार बन के, जइसे हमन सारा दुनिया में मसीह के प्रचार करत हन, आप मन भी ये सेवा कार्य करव।